का जानी का बात बाटे दादा की यहाँ के हमरा से एकदम नइखी बोलत ना डोलत तानी। आखिर हम कइले का बानी हमरा बुझाते नहीं कि हमरा से कोनो अगर गलतियों भइल होखे। यहाँ के बतावे के चाहिए कि तू हाई कइले बैसाऊ नहीं कि कइले से न अरे कइले न तरे कइले जो कतना मौगी बैसन की मर्द के नतिया भतीजवा दोगला मैं कह के एकदम रख तबो मर्द तर हाथी पे ले रहता सा। आखिर हम कइले का बानी हमरा ई नहीं के बुझत कि यहाँ के ना हमरा से बोलत तनी ना खात ना पियत तनी आ जब देखा तब खाली हमरा से बुझाता कि हमरा के खा जाई मुइसे करतानी। हमरा तो बुझात कि कोनो बात नहीं खेनु हमरा से बोलते नहीं कि यही घर में सब कोई मार ही हंसतानी बोलतानी चलतानी। हाँ हमारा से बुझाता कि कौन कांट बैर हो गइल बाटे और रोवाइन पराइन एकदम हमार जीव हो गइल बा एकदम हमार जीव रोवाइन पराइन हो गइल बाटे कि आखिर का हमरा से भूल चुक हो गइल है डी बाबा काली माई। हमरा तो बुझाते नहीं कि पश्चिम के काली माई तू ही अथी करी ह यही घर में बामन लेकिन बोले भर के नहीं खन हमरा ले। आजी बैठी कहाँ जाता नहीं बैठे के नहीं गए खड़ा काहे जी हम जब जाई ना बाहर त तू टोकेली काहे रे हम कहीं जाई तोरा उससे क्या मतलब रे तू हाय हमरा के देख के रवा खिसिया तनी आता ना बुझाते कि हम कांट लेकर रखे दूसरा के बाटा तड़ू हमरा के डाटा तड़ू है। अब तू का चाहता री काम तोरा से लगाव रखी चुपचाप जौन घर में मिलत ना रोटी चटनी भात जो नहीं मिलता तू खो हमरा से मतलब मत रख कि हम कहाँ जाता नहीं अब पैसा कहाँ देता नहीं। मेरा तुम्हारा इतना हक नहीं थे। अरे चुप कर फालतू बकवास कर तड़ू हक नहीं खे। अरे हक बता बटले ना बा बाऊ ना घरवा कितना हक चाहिए तारा के आई झमका तोड़ क्या कराते का तारा लगे रही के हम मऊगा बन जाई हैं मारा दही मारा ठीक ना फालतू ना बोला जाला कहीं जाई तो हम आखिर भइल का बा हमरा ई नहीं के बुझात यहाँ के जब देखा तब हमरा के मारत रहता डांटत रहता नहीं न हमरा से बोलता नहीं डोलता नहीं इतना मन पिता मन को तो जोर मारू खा के मर जाए तू को बाल बच्चा के मुंह ताक के बानी है घर में जा बनिए जा मैं और बिछिया मुंह पिटवा अपन हमरा से मतलब नहीं के तारा से ना ही बोला बाज के बाद माई भी बतियाई ना रिचार्जो अगर खत्म भइल बा आउट कोई इनकमिंग दोनों बंद बा बताओ ना हम का करी मन इसको नहीं खिलागत छोटको अरे अरे लजा मत हमहू अपना भाई जैसन भसुरे लगब तो भाई भसुर बनावल बा अलग अलग भैया जी दीदी होनी है हम घर में कैसे आ कुछ बात नहीं है कुछ बात कहे के बाटे थारा से कि छुआ ना जला भावा के भैया जी वो तो बात ठीक है बा। अब जाना तो नयका जमाना चलल बाटे कहाँ से खाना तारा हाथ का निक लागत बाटे। अब देखा भागा मत कहा कही दिखाई करा से बहुत अच्छा लगेली हमरा के बहुत अच्छा लगेली। सुना ना केहू से कहियो मत एगो बात कहता नहीं हम तारा से प्यार करीला। अरे वो शर्म में क्या होत है ई कुल का कहता नहीं जी शर्म हमहू गोर बानी और हमारा भाइयों गोर बाटे हमहू अपना भाई जैसन बानी हमहू उतने प्यार देब। दूर रही हमरा से दूर रही हमरा से पता दूर रही हम अपन देखा पहले सुनो अपन मर्द के ला हम कोई से प्यार ना हमार भाई 4000 रुपया कमाला और हम 20000 रुपया जाए तो कुछ कलन उहे न हमरा के करी हन। देखो तारा के हम सोना चांदी मैं धन मैं तनख्वाह तारा के लुटा दे। सोच पैसा रुपया जिंदगी में कबो कमी ना हुई सोच ये भगवान इहो एक लेखा ठीक है बहुआ के 4000 रुपया कमाना उतना में हमार होई का करे पर घर ही के न होई कुछ सोच लू हम बाद में बताएं। अरे बाद में ना अभी रुआ ऐसे जाए यानी हम जान कि हम प्यार बाटे हम जाए प्यार बा ना अरे जाए बोलो हाँ हम फोन करके बताएंगे भैया देखिए जैसे जाएंगे अभी जाए हम सोच के ठीक हाँ ये भगवान इहो ठीक है कहता हूँ ना पैसा रुपया आता ढेर बात कैसे हमारे बड़की गोतिनिया सेट पर सेट लगा के पहने ले आए गहना गुड़िया हतना बा हमारा के तो कम तिलक हमारे पापा मम्मी दिलन जा कि कम गहना चढ़ल बा हमारा के तो कुछ नहीं किया इहो 4000 रुपया कमालन प्यारे से खाली नानू पेट भरी हो रुपया पैसा तो जिंदगी में जरूरी नु बा रुपया पैसा रही नु तब प्यार कितना आ जाई इहो ठीक कहता लेकिन अभी हाँ कहल ठीक नहीं खे धीरे धीरे सब अथी होई
और बड़ा हमरा के चिड़ावत रही, कौचावत रही, ना कहई पे रही, परब तीज के देख के तरसत रही। लेकिन अब देख तार पत्ता कटले कटल बा, का बोल बा, घर के बात घरे ही रही। तनी एक लोटा पानी दिया तो हो। सुन तरु, अरे माई हो माई, अरे साड़ी तो बुझाता कि दे हजार दिए दादा, यही से हम कहने हमारा के हमारा वाला साड़ी दिहनी। लो नहीं है, अरे रोवा तेरे तो रसोईया हम पियब रे, हमें प्यास न लगल बा। अरे के प्यास लगल बा, मर जान जाता टे। हमारा बुझाते नहीं कि तोहनी के बीच में भइल का बाटे। अरे तोर माई निमन से ना देखली रे, गाना बनाना ना बनवली। बताई हम कुछ बोलत त हमरा के यहाँ के मारे पीटे लागता नहीं, हर घड़ी मारता नहीं पीटता नहीं। बताई हम कौन कसूर कइले बनी, कौन गलती कर देले बनी। तो हम भीतर देखा जाता नहीं कि तू का करता रही, वो का करता टे। मरद तनी दूगो बात बोलन से तो तनी बात बर्दाश्त कइल जाला, मरद के बराबरी ना रहल जाला। बोला त ना चाल तनी अरे कुछ को लागे एकदम नहीं की रहता, राती में कहानी कहां उठ उठ के चल जाता नहीं। राती में हमरे लगावा ना बता बतिया बतारू नहीं हो, छोटकी भी ओकर लगावा जाता टे, भसुर न हो। मम्मी जी रे काहे हमरा विश्वास नहीं की करत जा तो यन कोनो अपनी बापन की है। अब तो तू ही ना जानबी अब जानी, खुद 2 दिन ना तो बोल, खुदे थिर आ जाई, छोड़ दे जो पानी लेके आ। घर में कचाइन, रोज घर में कचाइन, रोज रोज कचाइन कले से घर में लक्ष्मी के बरकत होखेला। हाँ दुनिया सुनी तो मजा न ले कि दुइये दे दिन बाड़ी सा आइहन में कहीं का भरे तो कहे वाला कही ना दे कि बता अपन मम्मी जी रे के दिन खुदे बुझा जाई ने मर जाइम नु ओ दिन रे के अब मर का जाबू तनी तक एकरा में ना होखेला मरद मेहरारू में के जानता टे कि एकरा में कावन ची के कमी बा, ओकरा में कावन ची के कमी बाटे। दोनों मुहवे के लगे रही तब ना हम का फरिया जाई। मरद मेहरारू का झगड़ा तो सरकारों ना फरियल त हम के उनी घाट के बानी सब है कोई से तूर फाड़ के धइले मन जा। बतावा गैस ओरा गेल त चूल्हे पर खाए बनाए के परी हो, कसहू एकरा के साफ सफाई करके हे उठी हमारा से लोहा लकड़। अरे हम अब डेराई ले जाए के थोड़ी बात बा, आवा है ने आवा। ठीक बा लेकिन घर में कुल घर में काटे हई देखो ये सब तोहरा खातिर धला सब हमरा खातिर है। तब का देखो जीवन चाहे तेवन तू कर सकेलू तो प्यार बा ना आए। हाँ हाँ प्यार बा। हाँ तो बात ठीक है बाटे। तू मंगलसूत्र बनवा ला चाहे झुमका बनवा ला, सब देवे के तैयार बानी। और सुनो तड़ू अगला 7 तारीख जवन होता ना 27,000 पैसा उठे वाला बा, सब तो तोहरी हो जाई। बस हमरा के प्यार दे दा, जीवन चाहे जीवन तोहर भातार करेला प्यार वो हम तारा संगे कल चाहते नहीं बोला ठीक बा ना। ठीक बा जल्दी जाएंगे जाए के का बाटे जुकिया हम 1 मिनट एगो चुमा ना दा हमरा के बाद में बस एगो अरे ए जो धंधा खुल गइल बा का रे, धंधा खुल गइल बटे जे तो तब उठी के ना कहत रहिया हई पैसा पर चुम्मा देते आई हो राम जी। ई का कहता नहीं जी हमरे घर में मने ना चनिया में नहीं के ना माई ई घवा ना ये सुरता वाला कर मत या बरे। अरे ना रे माई ए तो गाला भइल का ए मैं ना रे कुछ ना दीदी पैसा दे के ओकर से चुम्मा ले लस आखी से अपन देखनी हम। हाय कैसन भाई बे चिंता की मारे रे। अरे ना रे माई ना रुक कैसन भाई बे चिंता की मारे रे नतिया ना अरे ठीक करता नहीं हम झाड़ू मार दे हम रात में धरता नहीं झूठा गाने में मरद मन ना रहता दूसरा कैसे बर जाए आयो तो औए तब ना करे देनी त कहता नहीं ऐसा होई से ससुर भवा के परछाई ना लागेला हमरा के तोरा के अकवारी में धली हला अकवारी में जबरदस्ती करत रही त असल के रहती हल्ला कइले रहती करे हमर मरद ने हमरा के कुछ कर दे 12 कइल त कुछ कर दे ये कुल देखा तो ना ये कुछ करके नहीं है भाई से तरह के मरवाई ना तले बा करे जाके ठंडक ना माफ कर दे हमरा के माफ कर दे हमरा के अपना भाई के फोन अरे तनी माई हमरा के माफ कर दे माई माफ नहीं के कर के माफी अपने मेहरारू से मांग। अरे जब तोर नहीं के कंट्रोल रहलो त अपन भातार के जे बोला ले ले कैसे रहुआ बोलो तनी जी हैं
कैसा बोला तनी हम कहतानी उ कहतिया मुंह लागल आकि रोज राती में हमारे लगे नहीं खरत एकर मतलब तोरे लगावे रहत टे हाँ चुप रही अभी फोन करके तोरा मरद के बोलावतानी आ तोरा नैहर ना पहुंचवानी त कहिए कि असर के ना सुने उनकरा भी फोन करके का काम बा काहे काहे झूठो के। रे दूसरा समाज मरबी दूसरा समाज मरबी रे त एकरे पर रह जा एकर पर रुक ना रुक ना इहो फाइल बना के जहे मन तहे होइसे कर पैसा तनी अथी करतन बाकी मत जानस जाके छोड़ देम एक खाली कर गलती तो गलती काहे 10 वाली कर तो गलती काहे